ले, सुत्ते रहे सारा दिन। बलविंदर, अरे खड़े हो ले। हाँ, हाँ। के बात है भाई जी? बात के, काम पर जाणो कोनी? 3 दिन हो गया घरे बैठे तू। काम पर? अरे फेर तू दिन के पहला लगा ली के भाई? हैं? तो भाई जी थे बिना मती की बात ना करे करो। आगे मैं चंगो भलो सुत्यो पड़्यो और सारी नींद मेरी खराब कर दी थे। मेरे तो आ समझ में आवे कोनी भी तने प्या कुण दे दिन के पहला? पीसा खटू आवे तेरे कने इत्ता? पीसा मेरे कने कमी है के भाई जी पीसा की? पीसा मेरे कने घणा ही है। थे इयां करो, मने एक 200 रुपया दो। तेरे राफां पर तो दूं कोनी मैं, 200 रुपया दो। थे तो तेरे तो रोज रोज को काम हो गयो। भाई जी, थे मने इयां परेशान ना करे करो। अच्छा, अब मैं ही परेशान करां तने, हैं? अब तू म्हाने कर राख्यो, सागे तो भी छोरी ने कोन टिकण दे, और सागे म्हाने कोन टिकण दे, काम धंधो करे नी और नी कोई। अच्छा, आ बात है। आ बात कोनी है। तन्ने मन्ने लागे नशा मुक्ति केंद्र में छोड़ के आणो पड़ेगो, जद पार पड़ेगी तेरी। मैं तो कठे ही कोन जाऊं, मैं तो यही जिंदगी का मजा करूंगा। और थे मन्ने रोक कोन सको भाई जी, ज्यादा करो नी, मेरी जमीन बांट दो मन्ने। मैं जमीन बांट दो? हाँ। रही घटे जमीन तेरे, हैं? क्यों, किन्ने गई? तेरे पांती यार तो कदी देई तै ठेके पर। ठेके पर ही देड़ी है, बेची तो कोनी। अरे बेच दी। थे जाओ भाई जी, थारो को काम कर ल्यो, मन्ने तंग ना करो थे बिना मतबली। ए भगवान, के कर ले यूं, हैं? मानने ही कोनी। सुनो के? बैठे हो? हाँ, के है? के है? दिन देखो कितो चढ़ रह्यो है, इयां सोणू धापो कोन धापो थे? तू चाहवे के है? मैं धापूं ना धापूं, वा मेरी मर्जी है। थे दिन के पहली पी राखी है। पी रखी है, क्यों? तेरा कोई दिक्कत है के? का तेरे बाप का पीसां की पी है मैं, मेरा पीसां की पी है। अरे तो आज तो ना पियो अर नी, कम कम थान ध्यान है। आज तो करवा चौथ को व्रत है, एक दिन तो टाल कर ही सको थे। फेर करवा चौथ को व्रत है तो के करूं? आरती उतारूं के तेरी? हाँ, आरती तो मैं उतार देसूं थारी। मैं या कही माड़ो मोटो सामान लेके आणो है घरे सागे पूजा को, अरे सागे व्रत खातर कोई केला सेब ल्या दो यार मने। किसी पूजा को ल्याणो है सामान? पूजा किसी होए करे घरे, क्यां की पूजा होए करे? भगवान की पूजा करां। मने कोई जरूरत कोनी भगवान की। अर तू ये फंडबाजी ना करे कर, नी तो देख ले तू। फंडबाजी क्यां की है स्याणो, कमाल हो रही है। तू जा, मेरे साथ बकवास ना कर, मने पीसा ल्या के दे 400-500 रुपया। पीसा कोनी मेरे कन, जदी तो थान कनु सामान मंगवाऊं नी, नहीं तो मैं और की कनु मंगवा ल्यूं। अर मैं कहूँ तू टल जा, रहण दे, कोई अठे बरत बरत रखण की जरूरत कोनी है। हाँ, मने कोन तेरी जरूरत लंबी उम्र की। बरत तो थारे खातर राख्यो है नी, मैं मेरे खातर थोड़ी राख राख्यो है। तू मने एक बात बता, भाई जी के चुगली तैं लगाई के? के मन्ने मारे कुट्टे है, कद मारी मैं तेरे? ना स्याणो, मैं क्यां में लगावे ये आंगली भाई जी ने? अर थान ध्यान है, मैं भाई जी सागे बोलूं ही कोनी। अर ते मारा कुट्टी तो करी कोनी मेरी, अर जे करो अर तो भी बाने बताई तो के फायदो? मैं की कोन केहूं बाने। तो कण बतायो बाने, हैं? झूठ और बोलण लाग गई के तू? झूठ क्यां में बोलूं मैं, सच्ची में कोनी बतायो बाने की। तू मेरे सामने जबान ही लड़ाण लाग गई, हैं? तो आज तो बख्श दो, आज के दिन क्यां में मारन लाग के बख्श दो आज, के बख्श दो? हैं? अरे, लागे। तू मेरा मूड खराब कर दियो सारो। जा पीसा ल्या के दे मने। पीसा कठू ल्याऊं, है ही कोनी मेरे कन पीसा। पीसा होवे तो के खाण खातर फल फ्रूट। तो फिर मेरे कने लेण के आई तू, हैं? के लेण आई तू मेरे कने? तू क्यों मेरी जान की दुश्मन बन रही है? तू मेरो पेंडो क्यों कोनी छोड़े, हैं? मने पहला बेरो होवे तो मैं कोई अमीर घर में ब्याह कराऊं आज, जिको मेरा सासरला मने धन दौलत बहुत दे। तेरे बरगी तो मन्ने लेके बैठ गई। मेरो जी करे जाणे तन्ने जानू मार दूं, जानू। मार मुर दो जानू, इसी जिंदगी तो मरणो ही ठीक है। शर्म कोनी आवे तन्ने माड़ी मोटी? क्यां की शर्म आवे, हैं? एक तो तू मेरी जिंदगी ने झंड कर दियो आगे, अर ऊपरों मन्ने ही कह कह। मैं झंड कर दी जिंदगी? तैं ही करी है, और कौन करी है? अरे कर के दियो, के माड़ो कर दियो इसो, या तो बता दियो कम कम। सारे दिन दारू पी के थे पड़े रहो, काम थे कोनी करो, कुट्टा मारी थे करन लाग रहे हो, अर मेरी जिंदगी मैं झंड कर दी। मैं तो यही करूँगा, अर तेरो जी करे तो रह, नहीं तो जा, बेदखल है मेरी जिंदगी हूँ, चली जा तू, मैं और ब्याह करवाऊंगा। सारो नशो उतार दियो मेरो। इब अब किन्ने जाओ तो? इब तो किन्ने जाणू, मैं तो ठेका कानी जाके आऊं। सवाल जवाब और करन लागी के मेरे साथ तू? हाथां जोड़ी आली बात है, आज ना पियो तो थे, आगे दिन के पहली पी के आ गया पहला ही, अब तो बस कर जाओ। तू मेरो कर दियो दिमाग खराब। मैं एक बोतल पी, सारो नशो उतार दियो। इब मैं कह करूँ पीसा लेके अर धाप के पी के आऊंगा, फेर तेरी करूंगा मरम्मत मैं, फेर बताऊंगा तने भी कुकर होवे, दूसरा ने कुकर बात बताए करे। भाई जी ने भड़कावे मेरे खिलाफ, तेरी इतनी हिम्मत है। ना जाओ तो, मान लियो कहणो। कहणो मैं के मान ल्यूं, मैं आऊं नी जद ताई मने तू अठे दिखणी नी चाहिए। तेरे कर दे फोन तेरे पीरला ने, तने ले जाएगा, नहीं तो मेरा हाथों कोई कत्ल हो जाएगा, फिर देख ले जानू हाथ धो बैठेगी। सुणो तो सरी। हे भगवान, किसे कर्मां को दंड दे आवे मन्ने, इसो के माड़ा कर दिया मैं? पीरला ने किन्ने फोन कर दूं, बापू एक है, के कहूं बाने, बे तो आगे घणा ही दुखी है यही। बेटी देखे तो बड़ी खुश होवेगी भी बापू कितने दिनां बाद आए हैं। एक तो काम में टाइम ही कोनी मिले। ओहो, राम राम। राम राम, बटाऊ जी थे? हाँ, मैं, थे फोन ही कोनी कर्यो, थे किन्नू आ गया आज? ओ बेटा, बा तेरी मम्मी कह ही रोज, मैं चल अब दो चार दिन बेला मिल आवां, नरमो चुगा लियो पहले खेड़ गो, तो थे अब किन्ने चाल पड़या? मैं तो पापा जी कोई काम जाके आऊं, तो थे मने फोन कर दियो यार, तो मैं थाने मोटरसाइकिल पर ले आऊं अर जाके। अरे बेटा, मैं सोचूं कोई काम लाग रहे हो ना, क्यामी परेशान करना है। आ जा, पहले घर कन चालां। थे इयां करो, थे चालो, मैं आऊं इबी। चलो ठीक है बेटा, जल्दी आ जाए। हाँ, ठीक है। बेटा। बापू थे? और बेटा? राम राम, कियां हो? बढ़िया बेटा, थे सुनाओ। ठीक है, आ जाओ, बैठ जाओ। के बात बापू, कोई फोन फान ही कोनी, चांचक ही, सारा राजी खुशी तो है नी? हाँ, हाँ, बढ़िया बेटा। और माँ कियां है? माँ ठीक है, तेरी माँ ही कही कई दिनां की। तो अब पहले खेड़ को नरमो चुग लियो, मैं सोचे ले मिल आऊं। रोज ही कहे, "छोरी कन जाइया, छोरी कन जाइया।" और बेटा, थे ठीक हो ना? हाँ, ठीक हाँ बापू। और तबीयत कियां रहे माँ की अब? माँ की ठीक रहे बेटा। चलो, ठीक है। और खेती बाड़ी कियां है? हाँ, बढ़िया है बेटा। बाकी बरसात को तो असर हो गयो, फिर चल 3 क्विंटल किल्ला नरमो हो जावे। चलो, भगवान देसी बित्ते में राजी रहणो पड़सी बापू, के इलाज है, अपने सारे थोड़ी है। आ तो है बेटा। थे बैठो, मैं पानी ले आऊं। ठीक है बेटा। हैं? ए, मौसा जी कद आ गया? लो बापू पानी। क्या बेटा? और थारी तबीयत कियां है बापू? ठीक है बेटा, दवाई तो चल ले आवे। तो बेटा, मैं एक बात पूछूं? हाँ, बोलो। अब थे फोन कोनी करो, ना ही बटाऊ कदी फोन चक्के, के बात है? वो टेम कोन लागे बापू, काम धंधा में नी, सोई टेम मिले तो कोनी करता होणा फोन फान तो। तो सागे बेटा, तू थक बहुत रही आगे नू, कोई ना कोई बात तो है, छुपावे बेटा तू म्हारो। ना बाबू, कोई बात कोनी, कोई बात होवा तो थाने बता दूं मैं। नहीं बेटा, कोई भी सी बात है राम तो राम। राम राम। हाँ बेटा राजू, वो ठीक है? हाँ। ठीक है। आ गया के थे? हाँ बेटा। के बात है? बेटा रोवे क्यों है तू? बात कोई ना कोई जरूर है, बता बेटा। ना बाबू, वो के थे बात मेरी सुणो, आ कोनी बतावे। हैं? बात कोनी बतावे? हाँ, बात बताऊं मैं थाने। अरे ना के? बापू, बताण आली कोई बात ही कोनी। वो थे इतना दिन आया नी, जद एकदम थाने देख के थोड़ो सो रोणो आ गयो, बस और कोई बात कोनी। बेटा तू चुप कर, तू बता बेटा के बात है? बात है, सारो खोट है मेरे भाई में। वो आजकल दारू दूरू ज्यादा पीण लग गयो। अच्छा। हाँ, और बीनणी ने करे ज्यादा तंग। थे आयो सही टाइम पर। तो बेटा के तू फोन ही कोनी कर्यो? फोन के करे बापू, इसी छोटी मोटी बात तो घरे होती रहवे, कोई नी की कोनी होवे, छोड़ दे। आ छोटी मोटी बात कोनी है, काल ने कोई दिक्कत हो जाएगी। थे इयां करो, 5-10 दिन ने लेके जाओ सागे, इयां तो सुधरे कोनी वो, फेर सुधर जाओ। चलो ठीक है राजू, तू कह तो मैं ये करियूं, पर बेटी कदे मैंने बतायो कोनी, दुख ती बात को है। ना बापू, मैं कोन जाऊं किन्ने ही। अर थाने बताण आली इड्डी कोई बात कोनी, भाई जी तो यही करे, इसी कोई बात कोनी, मैं आप ही संभाल लेस्यूं सारो की। नहीं बेटा, तू बैग ल्या अपना, आपां चालां। तो ही मन्ने राह में मिले हो बटाऊ भी, डोल तो मैं देख लियो, पीड़ो सो लगे हो। मैं चलो के अब कहना है, ल्या बैग, अठे एक पल को रुकणो। ये ना करो बापू थे, भाई जी समझाओ नी, या थोड़ी होए करे। सही कह बीनणी, सही कह। तू 10 दिन, 15 दिन जाके लगा आ। एकलो रह कोनी, जद ही वो ताबा आओगो, ये ताबा आवे कोनी वो। मुझे पीने का शौक नहीं है। आ अजै रोलो घाल ही राखे के? गया कोनी अज ताईं। मन्ने लागे मन्ने कोई न कोई एक्शन लेणो पड़ेगो। क्यों के मैं जिको एक्शन लेऊं नी, वो सही लेऊं। मैं कर लेस्यूं आप ही ताबे, आज ही सी बापू, मैं कोन जाऊं, या ना ले जो मन्ने अठूं। अरे बेटा, के ताबे कर ले? ले, के कर ले? आ गयो के तू तो लगा मूत पी के, हैं? के बात है भाई जी? तन्ने बेरो कोनी घरे कुण आ रहा है, कुण ना आ रहा है, फेर तन्ने सोधी कोनी। राम राम ससुरा जी। राम राम। अरे राम राम ही पड़ी है बेटा। ठीक है, उम्मीद कोनी तेरे तै इसी म्हाने, जो तै कर दिखायो। के कर दियो मैं पापा जी, मैं तो की कोनी कर्यो। भाई जी, इसी के बात होगी? अच्छा, बात इतने बताऊंगे अब, हैं? मारो ना भाई जी, बापू कोई बात कोनी। थे एक काम करो, मैं रोटी बनाऊं, थे रोटी पाणी खा लियो, और कोई नी, दिन का उठ जाइयो, रात रात बैठे हो। भाई जी, मां ले जाओ आने। आने कोनी जाणी, थे काम करो, इनकी ना सुनाई करो, और बैग मंगाओ और ले चलो। बेटा, और के? अब 1 मिनट को रहनो ही घर में, ल्या बैग, चल आपां, फेर ही अक्कल आवेगी। फेर अक्कल आवेगी? इया कुकर ले जाओगा? मेरे पूछा बिना थे ले जाओगा? इड्डी के औकात है थारी? मेरे गैला ब्याह की आईडी है, भजा के कोन ल्यायो मैं। हाँ, इया काम करो, चाह पीणी है तो पी ल्यो, नहीं तो तित्तर हो जाओ अठूं। तू कही बेटा, छोटी मोटी बात है, अरे वो सुधर जाएगो। इन तो बेटा बोलण को ही होश कोनी, भी कियां बोलणो है। मन्ने बोलण को होश कोनी। ले देख, ओ मन्ने सिखावेगो होश। मैं थे बड़ा हो जो थारी इज्जत करूं, मेरे घरे आके मेरी इंसल्ट। Get out my house. चुप हो जा, मारूंगा थाप की। थे मौसा जी, इन बातों को बुरो ना मानो थे। यार भाई जी, थे क्यों बीच में बोलो? बताऊं कितना है? हाँ। बीच में बोलो कि ना बोलो, चुप हो जा तेरे के जी से। थे आपस में क्यामी लड़ो बेटा? अब मैं छोरी ने 1 मिनट कोन छोड़ूं अठे। ल्या बेटा बैग, चालां। ये तो मेरी बेटी की किस्मत माड़ी ही, इस आगे ब्याह दी। ल्या बेटा, अब के देखे तू, ल्या बैग, बस को टाइम हो रे, चालां। बापू रहण द्यो नी, थे तो कमो कम किया मान ल्यो। मैं थाने कह दियो भी मैं कोनी जाऊं अठूं, बाद में आ जाइयो, कोई नी, महीना एक थम के फिर मैं राजी खुशी चाल पड़ूंगी, पर आज कोन जाऊं मैं एकर। बेटा तेरा दिमाग सही है के? ओ के तो हालात हो रहे तेरो, और के ओ बक्या हुआ है, तू अजे घर में कदम कोन चके। कोई नी बापू, हालात तो है नी जका मैं संभाल लेस्यूं आपी, थार ताई कोनी आण द्यूं मैं, पर थारे आगे हाथ जोड़ी है, मन्ने इतनी मजबूर ना करो, मैं कोन जा सकूं थारे सागे, मैं घर में ही रहूंगी। सुन लियो नी अब, अब चाल तो बण अठूं, चल। ज्यादा अठे चौधर छांटण की जरूरत कोनी। तन्ने बेरो है के मैं कुण हूँ? मैं अरे चुप हो जा तू। अरे बस बस, कुण है तू, जाणू मैं तन्ने। बेटा, मैं लास्ट बार कहूँ, चाल मेरे सागे। बापू, कोनी जाऊं मैं, थाने कह दियो नी, मैं ही घर में ही रहसूं। मैं कठे ही कोन जाऊं बापू, अठे ही रहूंगी। एक बात बेटा मेरी भी सुन ले, जे तू मेरे साथ कोन जाए ना, आज बाद तू मेरे घरे भी ना आई, ना ही घर में मैं कदम रखूंगा। देख ल्यो बापू, जिया थारी इच्छा है नी थे तिया कर ल्यो, पर मैं ही घर को कोन जाऊं। ये संस्कार थारा ही देणा है बापू। मैं ही घर में नी अच्छी आ जावेगी, मेरी जावेगी तो जीवता जी तो कोन जाऊं मैं। जिया भी है कोई बात कोनी, मन्ने ध्यान है मेरी किस्मत इसी है, मन्ने तो भुगतना पड़सी बापू, कोई इलाज कोनी। अरे देख, अभी भी या सोचण लाग रही है तेरे कानी, सुधर जा। कोई नी भाई जी, जद कर्म अच्छा होगा नी, बी दिन आपे सुधर जीसी। बापू, मन्ने माफ कर द्यो, मन्ने तो ये बात को ध्यान ही कोनी हो। भाई, मेरे खातर थाने ही छोड़ण की कह दियो, कम कोई बात नी, थे चल्या जाओ। बापू, मन्ने माफ कर द्यो, मैं आज बाद इसी गलती कोनी करूं। अरे ओ तू किस्मत आलो है, तन्ने इतने संस्कार देड़ी बेटी मिली है, तन्ने मिली हो तो तेरे बरगी बेरो फेर लागर। बापू, मन्ने तो इब थे की कह ल्यो चाहे, मेरे तो अकल पर पर्दा पड़ रह्या, पर आज सालू तै मेरी आंख खोल दी, मन्ने माफ कर दे। माफी ना मांगो थे, कोई बात कोनी, गलती इंसान नू ही होए करे। अब तो थाने अक्कल आगी भाई, बहुत अच्छी बात है। मैं क्यूं नी बापू, एक दिन सुधर जीसी। देख लो, आज मैं व्रत करियो भी, व्रत को फल मिल्यो है मन्ने। आज के दिन अक्कल आगी। अब कोई बात कोनी बापू, अब तो थे नाराज ना हो नी, सारो की ठीक हो गयो। हाँ, चलो फिर तो आज रहेगा। हाँ, रांगा बेटा, तो लोग सच्ची कह, समझदार बेटी औरत कितने घर को माहौल खराब होवे बिन सही कर दे, अर एक सुई घर ने सीम दे, वो इयां होवे, ठीक है ना? सही बात है बापू। थे बैठो, मैं रोटी पानी बनाऊं थार खातर, पहला चाह लियाऊं सागे। ठीक है बेटा। बापू, मैं फिर आराम कर ल्यूं एक कर। हाँ, तू बेटा आराम करके नहा नुहा के कपड़ा बदल ले, और आज बाद शराब के सहारा ना जाए। बापू, है देखो, आज बाद मैं शराब, बीड़ी, कोई नशो कोनी करूं। ठीक है बेटा। बस थे मेरे पर यकीन राखियो। थे कर लियो आराम, मैं चाह पानी बनाऊं इत्ते। बना ले। बैठ जाओ भाई जी। चलो बेटा, मेरी भी कोई गुस्ताखी गर्मी होगी, बेटी जद दर्द देखी जाए कोनी, मन्ने भी माफ करियो है। ओहो मौसा जी, थे बड्डा होगे, म्हार कनू माफी मांगोगा? माफी तो म्हाने मांगणी चाहिए, गलती तो म्हारी है और म्हारे भाई की है। बेटा, आज तक मैं की रिश्तेदारी में इतनो ऊंचो कोनी बोल्यो, पर आज बेटी को दर्द मेरा सहन कोनी होयो। जे मैं कोई रीस म कम ज्यादा कह दियो तो मन्ने माफ करियो। चलो बेटा, गलती तो इंसान ही होवे, अब सुधर गयो, घणी अच्छी बात है। ना, कोई बात कोनी मौसा, थे चिंता ना करो, अब सारो की सही होगो।